जोहार, मैं इजराइल राउर मन के स्वागत करत हूँ blessed life India के आज के ई एपिसोड में। आज के ई एपिसोड के विषय वस्तु रहलक पॉलिटिक्स, अर्थात राजनीति। अर्थात हमरे इस समय जाने के लगिन पराथी कि हमरे के आदिवासी मन के जे कुछ भी आज स्थिति है और ई स्थिति के बदली करे के लगिन होले हमरे के राजनीतिक लड़ाई लड़े के बहुत जरूरी है। ई बहुत कोई के मतामत में इठू प्रकाशित हुआ थे कि अगर हमरे मान राजनीतिक लड़ाई नहीं लड़बई होले हमरे के जे कुछ भी हक अधिकार है, से के हमरे हासिल करे नहीं पारबई। इठू सब कोई के कहना है। तो ऐसा स्थिति में एक ठो बात के मैं सोचलो कि राहुल मन के संगे शेयर करे बहुत जरूरी है। विषयटा हो गया कि जे पॉलिटिकल पार्टी, चाहे तो सरकार, चाहे तो जेतो शासकीय दल रहेला, उ मन प्रकृतते कोनो एक ठो समुदाय के ऊपर का प्रकार से राजनीति करे ना, से चीज के अगर हमरे बेस लेखे बुझ लेबई, तबे होले हमरे के जे कोनो कदम उठाए के लगिन हमरे के सुविधा होएला। से समय हमरे के कदम सही ढंग से उठाए में मदद होएला। से लगिन मोय तनिकन ई परिस्थिति के विश्लेषण करे के लगिन राउर मन के सामने आवत हूँ। तो वीडियो थोड़ा लंबा हुई और दूसरा वीडियो रकम इकर में एंटरटेनमेंट नहीं रही, लेकिन फिर भी राउर मन के मैं अनुरोध करता हूँ, वीडियो के पूरा पूरा देखबा, पूरा पूरा देखबा और बुझे कर कोशिश करबा कि आज हमरे के पॉलिटिकल स्थिति का है, राजनीतिक स्थिति का है और हमरे के कैसन कदम उठाए के लगे, हमरे के अपन अपन गांव मन में, अपन अपन इलाका मन में हमरे का प्रकार से कदम लेबै कि हमरे के जाइत मन, हमार आदमी मन वंचित नहीं हो पाए, अपन अधिकार के हासिल करे के लगिन पर पाए। तो चला, ज्यादा ई पटभूमि के बारे में बात नहीं कर पाई, मेन मुद्दा में आविला। तो आज मैं ई पॉलिटिक्स के थोड़ा कान बताए कर कोशिश करत हूँ। तो आज के ई विषय के बताए कर लगिन मैं ई बोर्ड के व्यवहार करे खोजत हूँ। तो ई बोर्ड में मैं लिख और मन के ठीक से दिशा थी कि नहीं बताबा। तो धैर्य ले पई एक ठो समष्टि के बारे में बात करत हूँ, थोड़ा एक ठो पूरा राज्य के बारे में भी बात करबो, लेकिन एखन मैं थोड़ा एक समष्टि के बात करत हूँ। एक समष्टि में बहुत सारे समुदाय रहे ना। तो यहाँ मैं वो समुदाय मन के देखवा थो कि ए, बी, सी, ई प्रकार कर समुदाय मन है और ए मन धर लेबै कि 40% है और ई बी मान है 30% और ई मान, सी मान है 30%। तो इस प्रकार से तो और वह समय में उ समष्टि में धर लेबै कि दुई ठो राजनीतिक दल आहे। धर लेबै कि एक्स और वाई, ई दुई ठो राजनीतिक दल मन आहे जे मन कि प्रत्येक बारे कंटेस्ट कराए ना। और धर लेबै ई जे ठो ए नाम कर 40% जे मन आहे, इमान डायरेक्टली ई एक्स नाम कर जे ठो पॉलिटिकल पार्टी आहे, उमन के वोट देवाए ना। उमन और इनके उनके वोट नहीं देवाए ना, ओटा उमन के पॉकेट वोट है के। और ई 30% जे मन है, इमन भी एकदम वाई नाम कर जेठू राजनीतिक दल है, उखे ही वोट देवाए ना। तो और ई जेठू 30% है, ई मन का है, कभी ईमन के वोट देवाए ना, कभी ईमन के वोट देवाए ना और कभी कभी दूसरा कोनो निर्दलीय आएला, उमन के वोट देवाए ना। ईमन माने इनके उनके होते रहे ना। तो इस समय में का हुआ थे कि ई राजनीतिक दल मन के टारगेट करवाए तो ई मन तो अपन एकदम पॉकेट वोट है। एक्स के इटू ए नाम कर कम्युनिटी है जे मन के टारगेट कराना, वाई मन ई बी नाम कर कम्युनिटी जे मन 30% है, उमन के टारगेट करी। उमन के टारगेट करे के जरूरत ना के, ओटा पॉकेट वोट है के। उमन ओहे मन के वोट दे पाए, दूसरा मन के वोट नहीं दे पाए। तो ई मन सभे कोई के टारगेट रहेला। এই समय ई 30% जेटा है, जे मन कि कभी मन के, कभी उमन के, कभी दूसरा के ऐसा वोट देवाए ना, तो ई कम्युनिटी के उमन टारगेट कराए ना। तो धैर्य लेबै कि ई बार कर इलेक्शन में देखा थी कि ए सी नाम कर जेठू कम्युनिटी है, ई मन कोनो कारण से ई एक्स नंबर नाम कर जेठू कम्युनिटी, एक्स नाम कर जेठू पॉलिटिकल पार्टी है, तो उके कोनो कारण से बेया पा है। उमन कर कोनो ठो हासिल नहीं होलाई बा प्रताड़ना पालाय, कोनो একটা होलाई, जेकर कारण से इमान ई एक्स नाम कर पॉलिटिकल पार्टी के वोट नहीं दे पाए। तो ऑब्वियसली का है, इमान के देबाए, जेहेतु दुइटा पार्टी है, तो इमान ई वाई नाम कर। पार्टी ठो के वोट दे देबाए। होले इमन कर कितना है? 30 30 60% हो जाए, इमन कर 40% हो। तो जे 60% पावे, वही जीती। तो ई देखा थे कि ई बार ई वाई नाम कर दल कर जीते का एकदम खटांग है, काहे कि ई जेथु मार्जिनलाइज वोट है 30%, इमन वाई नाम कर पार्टी ठो के वोट दे पाए। तो अपन 30% है और उमन कर 30% पाए जाबाए, 60% हो जाए, ओहे मन जीत जाबाए। गतिके এই समय में इमन पॉलिटिक्स कर पाए का जे এই কমিউনিটি ঠোকে, যেটা ইসি নামকের কমিউনিটি है, इमन के लीडर मन संगे उमन चुपचाप से गोपने बुझाबुझी करवाए और उमन के से बुझाबुझी करके इमन के बीच से कोनो एक जन जेड नाम के एक जन व्यक्ति के इमन कैंडिडेट रूपे खड़ा कर देबाए। होले का हुई कि ई 30% भोट टू ई जेड में चल जाई, जेड में चल जाई। सेखान ई वाई भोट टके नहीं पाई, होले वाई हार जाई। और ई जेड तो 30% में केकनो जीते नहीं पारी, कारण इमन के 40% आहे। तो का करत है, इमन के भोट ठुके बिगड़ाए के एक जन नতুन कैंडिडेट, जेड नाम के एक कैंडिडेट के उठाए दिलक और ई 30% वोट उमन ले गेलाय। होले ई 40% पाए के जीत जाए। ई प्रकार से राजनीति करके जीते के कोशिश कराए ना। सेरकम समय में हमरे मन के का रोल होत पड़ेला? अगर हमरे मन इथु कम्युनिटी अगर है कि हमरे यदि एरकम मार्जिनलाइज कम्युनिटी है कि, होले हमरे ऐसन स्थिति में हमरे का करबई, सेटके सोचे बहुत जरूरी होएला। तो इस समय में आसरा करो ना कि राउर मान ये मार्जिनलाइज कम्युनिटी चाहे तो मार्जिनलाइज वोटर के मान होए ना सके बेस लेके बुझ गेला। और इस समय राउर मान कमेंट करके बतावा कि ये मार्जिनलाइज कम्युनिटी चाहे तो मार्जिनलाइज वोटर्स मन कर वोट के अगर ई प्रकार से यूज करल जाएला, होले ई मार्जिनलाइज वोटर्स मन का प्रकार से अपन हक और अधिकार के साब्यस्त करे लेकिन का कदम उठा ले बेस रहेला। तो और मन कमेंट करके एक जरूर बतावा। और कोटा वीडियो में अगर कोनो प्रकार के सवाल रह गेले जेके मैं क्लियर करे नहीं पारलो, तो कमेंट में जाके सवाल उठावा। मैं फिर से ओकर बारे में और थोड़ा चर्चा करे के लेकिन कोशिश करबो। आज लेकिन वीडियो इतने में खत्म करबो। फिर से मिलबो एक ठो नवा कंटेंट लेके। से तकले और मन अपन ख्याल रखबा और रकम वीडियो मन के देखते रहबा। जोहार, बाय बाय।